मौसा कड़े फूल नेब अरे रे रे राधे कृष्ण मु कौन तो मौसा बड़ा देसुची हाँ तो मारो भौणी को मु बाह होई नीलो मते महुसा डाकुची बुढ़ा लोग कौन मौसा डाकबिनी तो कौन भाई डाकिबी कौन कहलु बुढ़ा लोग को मौसा डाकिबू हाँ तो ते के कहिला बुढ़ा बोली मैं कहूची बुढ़ा बोली ए के कहिला है को बुढ़ा बोली करी मोर सामना रे आस के कहिला तते बुढ़ा बोली आलो चैती हाँ तेंतुली गछटा बुढ़ा होई गले कोन ता खटालिया स्वाद छाड़िबो की हाँ सेमिति ए दंड पानी संड बुढ़ा हेबे सोलाटा हुत्ता सन ताले तुम सत कहूच हेले मु तुमको कौन बोली डाकिबी जे अरे रे रे ये तो कौन डाकिले मते भलो लागिबो यह को कौन कहिबी ना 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 राधे कृष्ण मते डाकिबू भेंडई ताले ठीक अछि हाँ। मैं थर तुमको भेंडे बोली डाकिबी कौन कहबो ए भेंडे मारी दल रे हे हाँ चैती साली पोरा मोर अधा घर वाली सतरे हाँ ठीक अच्छी एरे फूल आनिछ हाँ हाँ की फूल आनिछिलो मो पाखरे मल्ली अछि टगर अछि गोलाप अछि मंदार अछि एमिति बिरे ए गेंडु फूल भी अछि मल्ली अच्छी टगर अच्छी मंदार अच्छी गेंडू फूल भी अच्छी हाँ हाँ हो ए फूल दाम केते ए फूलर दाम होछि मात्र 100 टंका 100 टंका हाँ मुई घर कहूची कि ए 400-500 टंका होइथि भकौची हाँ मात्र 100 टंका हाँ हाँ हेले झियो माने हाँ केउ फूल को भलो पाहंती मां तुमे कने जानी ना धात्री के जानी थिरे कोन मी तते पचारी खांती सतरे जानी ना आजकल ना झियो माने ए गोलाप फूल को पसंद करंती गोलाप हाँ चैती हाँ कथा टिके तके कहिथि ताले कहानी गो ए खराब भाबिबनी मु पुणी काई की खराब भाबी जे काहे कि ना झियो माने वाला पुकु राखंती हेले मुझे पर झियो नु है झियो मानकर नाक टिपिरे परा रश्मिटा अछि हाँ अच्छी जे हेले मो पाखरे नाही नाही हाँ ए पलसा पुलो बस नहीं ना देखले सुंदर दिसी पलसा पुलो बस नहीं ना देखले सुंदर दिसी ई बुढ़ा बयसी प्यार कले देहटा फुर्ती लागसी पटाटे पटा किरली पटा आमली पटाटे पटाटे पटा किरली पटा आमली पटाटे एकला किरा बेले गो भेड़े काही काटाटे आरो चैती हाँ तुम घर के अच्छो कि ना एकला अछिलो मो एकला छी एकला अछु हाँ हाँ अरे साला मनीषटा फसी जाइछि रे एठी ठीक अछि आरो चैती हाँ ए बीरी चिकनी बीरी चार खुटिया बन बीरी चिकनी बीरी चार खुटिया बन एकला दुकला ओचरे चैती केंता लागु थिबा काकरी काटली चाकी चाकी करी पान की खेला रसा काकरी काटली चाकी चाकी करी पान की खेला रसा मुई का भेड़ी साथी सावित्री नहीं देबो दो दोसा अरे रे राधे कृष्ण तोरी मोली फूल फुटी पहरुछे तोरी मोली फूल फुटी पहरुछे नहीं देखिथिली बिल डहर भी कर देखिदेला के मनटा थर सादगी गो आपणा सा जाफणा सा क्या फुला रे डाला आपणा सा जाफणा सा क्या फुला रे डाला एंता कथा कहला भेड़ी लखे तो करमाला
राधे कृष्ण ଆଉ राधे କିଛି କହିବ ନାହିଁ अरे रे कहीं की कोई भी नहीं ସତରେ କିଛି କହିବ ନାହିଁ अरे रे रे चाहती ହଁ ଆଉ ଗୋଟେ କଥା କହିती ତାହେଲେ କହନି କୋ ହେଲେ ଖରାପ ଭାବିବନି ଦୁଃଖ ମନା କରିବ ନାହିଁ ମୁଁ ପୁଣି କାହିଁକି ଖରାପ ଭାବିବି ଯେ କଣ କହୁଥିଲି କି କଣ କହୁଥିଲ ଯେ ମୁଁ ତୁମକୁ ହଁ ମତେ ହଁ, ମୁଁ ତୁମକୁ ଆଗକୁ କୁହ ଭ ଭ ଭ ହଁ। ଏଛି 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 ଏ ଭେଣ୍ଡି ତୁମ କଣ କାଶ ହେଇଯାଇଛି ଏମିତି ଛିଙ୍କୁଛ ଯେ अरे रे अरे सोला नाक सोला चिकेन मटन मद हेले आगरे खाइबू सोला बासनरे खाइबू ये 60 वर्षर बुढ़ा को 18 वर्षर झील हाँ करिची सोलाटा आजी आजी कहू सोला तो तू उपाड़ी कर फिंगी देवी सदा सर्वदा डिस्टर्ब करू सोला ना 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 यहाँ कौन देखाइले झीटा ह कर ना यहाँ गोटे अस्त्र देखाइबी से अस्त्र कौन ह कर हाँ यहाँ देखाइबी ये झील माने गोलाप फूल को बेसी पसंद कर ओ भाई ना 18 वर्षर पुआ तमे तोर भाई लव चक्कर पड़ी कौन या देखाले झीटा ह कर अरे रे रे कौन कहबी आलो माँ बुढ़ी माँ ते तो पुअर दुख देखुच कि नहीं लो या देखिले तो बुहारीटा हाँ कर माटा रागी जाऊँ देखिली जानी और ठीक अच्छी ହେଲେ आलो चाहती ହଁ मु कौन तुम कहूली कि କଣ କହୁଥିଲ ଯେ मु तुमको भल पाउची आई लव यू चाहती ସତରେ ए भेने हेलो ना ମୁଁ ବି ତୁମକୁ ଦେଖିଲା ବେଳଠୁ ବହୁତ ଭଲ ପାଇଛି ए थरे झीटा फसी गला मु भी तुमको भल पाउची ସତରେ विद्यारण ହଁ विद्यारण भल पाउची ଏ ମା ए फुलवाली अरे फुलवाली हेलु की बोतर ହଁ इनी गाले बसे है न की तर बोलाई दे एतर बजाय देले हाथ का झूला कैसा जानी फुलवाली हरे कमाला फुलवाली हरे कमाला कैसा जानी पूरा नहीं की निगाला करेलु सालु सतर ढोलिया कोसा आकाबाजी कर मते कबिला निशा मुई नुआ नुआ तोर लागी हेली पागल फुलवाली हरे कमाल ऐसा जानी पकड़ जला बीरती जाला फुलवाली हरे कमाल ऐसा जानी पकड़ जला बीरती जाला
ଝିଅ ମାନେ ଏମିତି ଧକ୍କା ଦିଅନ୍ତି। ହେଲେ ମୁଁ ତ ଧକ୍କା ଦେଇନି। ହଁ ହଁ ଆରେ ରେ ଭଗବାନ ଏ ଶଳା ଗାଡି ଠାଇଦେଲେ ପଲଟି ଯାଇଥାନ୍ତା। ହାଲୋ ଚୈତି ହଁ କଣ ଭଲ ପାଉଛ? ହଁ ହଁ ହେଲେ ନା ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟିଏ ଉପହାର ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ଆରେ ରେ କି ଉପହାର? ହେଲେ ଏମିତି ସେମିତି ଉପହାର ନୁହେଁ, ଯେମିତି ମୁଁ ଭଲ ପାଇବା ଉପହାର। ଆରେ ଭଲ ପାଇବା ଉପହାର? ହଁ এই উপহার সুন্দর দিশুছিল, এই তলপট হারটা ଦେଇଦେବୁ মতে। তাহলে ঠিক আছে, ହଁ। ମୁଁ ଏ ତଳପଟର ହାର ମୁଁ ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବି। ତାହେଲେ ତୁମକୁ ଆଖି ବନ୍ଦ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ପଡ଼ିବ। আখি বন্ধ করিবি? ହଁ না রে বাপ্পা, মু আখি বন্ধ করি পারিবি নাহি। କାହିଁକି যদি ବନ୍ଦ আখিটা କରିବ মুই ଯେ? বন্ধ করি দেবি, এ পূজারি গুড়া পিলা মানে ষণ্ড পালটি যাইছন্তি। এ মানে তোতে সিংহরে টেকি নেই ଯିବେ, ଆଉ ମୁଁ ପଛରେ ଛେନା ଗୁଡ ଖାଇବି। ନା ଆଖି ବୁଝିବି ନାହିଁ ମୁଁ। ତାହେଲେ ତୁମେ ମତେ ଭଲ ପାଉନ କି ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାସ ବି କରୁନ। ତା ନୋଟ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି, ଆଉ କେବେ ମଧ୍ୟ ତୁମ ପାଖକୁ ଆସିବିନି। ହେଲ ହଁ ଏ ଚୈତି, I love you ଚୈତି, I love you। ଏ ଭେଣ୍ଡି ଆରେ ଚୈତି ମୁଁ ଯାହା କହିଥିଲି ସେଇଟା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହି ସାମାନ୍ୟ ଆଖି ବୁଝିବା କଥା। ହଁ ଝିଅ ମାନେ ଯଦି ପୁଅ ପିଲାକୁ ଭଲ ପାଇବେ, ପୁଅ ପିଲାମାନେ ଝିଅ ପିଲାଙ୍କର ଗୁ ମୁତକୁ ଚାଣ୍ଟି କରି ଖାଆନ୍ତି। ମା, ବିଦ୍ୟାର ମୁଁ ତ ଆଖି ବୁଝି ଦଉଛି। ଠିକ ଅଛି। ତା ଠିକ ଅଛି। ଆଉ ଟିକେ ଆଉ ଟିକେ ଆଉ ଟିକେ ଆଜି ନା ଏ ବୁଢ଼ାକୁ ମୋ ଭଲ ପାଇବା ଉପହାର ଏମିତି ଦେବି ଯେ ସେ କେବେ ବି ଭୁଲି ପାରିବନି। ଏ ସାରି ଚୈତି ଭଲ ପାଉଛି କହିଲା, ଏତେ ମାଡ଼ ବାପାରେ। ଏ ଉପର ପଟୁ ତଳ ପଟ ମାରିଦେଲା, ତଳ ସାଇଡରୁ ହାବା ଛାଡିଗଲା। ନା ଆରେ ଚୈତି, ମନ ହେଉଛି ଦଣ୍ଡ ପାଣି ଷଣ୍ଢ। ଏ ଷଣ୍ଢ ଦିନେ ନା ଦିନେ তো গুহাଳ ଭିତରକୁ ରାସ୍ତାଟା କରିବ, ରାସ୍ତା କରିବ, ଜାଣିଛୁ ନା? ମନ ହେଉଛି ଦଣ୍ଡ ପାଣି। ଏ ପାଣି ଏମିତି ସେମିତି ପାଣି ନୁହଁ, କୋଉ କେନାଲ ପାଣି ନୁହଁ କି ପୋଖରୀ ପାଣି ନୁହଁ, ସିଧା ସମୁଦ୍ରର ପାଣି। ଏ ସମୁଦ୍ର ଭିତରୁ ବାହାରକୁ ଢେଉଟା ଆସେ, ବାହାର ଭିତରକୁ ଢେଉ ଯାଏ, ଭିତରୁ ବାହାରକୁ ଆସେ, ଏମିତି ବାହାର ଭିତରୁ ଆସୁଥିବ ଯାଉଥିବ। ଦେଖିବି। ଆରେ ରାଧେ କୃଷ୍ଣ, ରାଧେ କୃଷ୍ଣ, ମୋ ଝିଅ ଫୁଲ ପାଇଁ ମୋତେ ପଠାଇଛି। ଏଇଠି ଗପ ସପରେ ମୋର ଦିନ ସରିଗଲା, ଡେରି ହେଇଗଲା ବାପା। ଯାଏ ଫୁଲ ନେଇ ଦେ, ନହେଲେ ମୋ ଝିଅ ରାଗିଯିବ, ମନ୍ଦିର ଯିବ। ଯାଏ।